चल दे, घर कुरिया बहार देथंव, सब ह पड़े उड़े हे। ये दे। ते कइसे बइठे हस जी? बने बइठे हंव। बने बइठे, थोथना उतार के मार बइठे हवस। झन लड़, झन लड़ कहिके कहा ते चुनाव ला, हंसे लड़े चलो, का पता डौका देखा मैं ना। छोड़ा था, नहीं रह जितना मार डरते तोला, अतका पान हिरदय होगे। जीत जहाँ, जीत जहाँ, जीत जहाँ के कहा थे, जीते हवस। पूरा मोर गहना गुठी सब ला तो बेच डारे हस, जीते हवस। लेन आज ही नहीं, धीर लगा कमा के तोर गहना वहना ल बेचे हंव ते ले लूं मैं। ले लूं मैं, कति बर लेबे? बइठे तो हा थोथना ल उतार के। हार अउ जीत तो होते रहिथे, वो हार गए तेल का करबे? अब गाँव वाले मन साथ नहीं दिस ना, ले धीर लगा कमा कमा के तोर गहना गुटी जे जे बेचे रहेंव ना, तेल में हा ले दूहूं। कब लेबे ता, पहले बता तो, कब लेबे ता? हाँ। अरे काम धाम में जाहूं त कमा के नहीं ले दूहूं तोर बर वो। तोर तो यही बुता है, तोर तो यही बुता है, मोर तो पूरा ऐसा के ते रखे हस, ऐसा के ते। काला टीका लगा ले वो गोरिया, नजर न लगे। बर्बाद करके रखे हस। अउ घर पूरे बचे हुल बेच डरते, ऐसे लागत हवय। कैसे, सुन मोर बात, तोला ये ना राजनीति नहीं करे हो। जल्दी अपन बना लेते सजन। जाने, पूरा घर पाछू पड़े हे कतको। इतना तो बनही। ए राजनीति में तो का रखे हे, कुछ मिलिस फायदा? ऊपर तो नुकसान होइस हे, होइस कि नहीं होइस हे? यही बात ला मैं कहा तो जाने, ए राजनीति ह तोर बात के नहीं है। जाने छो, ये वाला तो समझत नहीं, मुंह ला उतार के बैठ के खा। जा यार, ते घर के काम बुता ल कर। जा यार, घर के काम बुता ल कर। बस्ती डहर ले घूम फिर के आवत हूँ। जय राम गुरुदेव। जय राम, आप बैठ निहाल, बैठ, बैठ। अउ सब बने बने गा? हाँ, तैं सुना भैया, मैं तो बने बने हूँ बाबू। ये मोला एक बात समझ नहीं आइस गा। कैसे गा? ये ढोल ढोल चुनाव में खड़ा हो रिहिस तेन। हाँ, हाँ, हाँ। वो हारिस त हारिस कैसे, मोला एक बात समझ नहीं होगे। चुनाव प्रचार में दारू, कुकरी, बोकरा सब बांटेन साले ला, लेकिन हारिस त हारिस कैसे मोला? त तही तो कार्यकर्ता रहे, बता न भाई, तैं कैसे हारिस तेला? अब वही तो मोला समझ नहीं आइस, घरों घर दारू, कुकरी, घरों घर रात को अतका बांटेन, अतका प्रचार प्रसार करेन कि साले रात दिन एक हो गे रिहिस हे, लेकिन हारिस त हारिस कैसे मोला एक अरे वो मैटर एक चीज ऐसे बात है बाबू, हाँ। वो खाल्हे पारा है ना, हाँ, हाँ। खाल्हे पारा कती ढोल ढोल हर कुछ लड़की उड़की के कुछ चक्कर हो रिहिस ओकर। हाँ, हाँ, हाँ। तो हो सकत हे ओकर पंचायत तो होए ल हो चुके रिहिस हे। ढोल ढोल की? हाँ। हाँ। 500 जुर्माना करिस समाज ह, लेकिन वो 1000 दीस ओकर। 1000 दीस। है ना? 500 ले भाई, गलती स्वीकार करके 1000 दे दीस। हाँ। लेकिन ओमा ये बात है, चुनाव के जब समय आथे ना, तब 20 साल के गड़े मुर्दा ल खनथे गांव के जो मतदाता होथे ते मन। ऐसे? हाँ। मैटर तो इहे खड़ा होथे ना भाई, बात है। तभी ओला आदमी ना, जो दूसर है प्रतिद्वंदित, वो कोच दिस, यार, ओकर चरित्र सही नहीं, तुमन का बोलते हैं? ऐसे? हाँ, यही है तो मेन ओकर वजह है। तभे वो बेचारा हारे के वजह इच्चे, अउ कुछ वजह नहीं है। बात तो खर्चा तो बिकट करे, कर्जा ले लेके करे, कर्जा तो मोरो नंग ले हे गा। हाँ। था। ए दादा। मोर कर्जा के का होही, मैं जहाँ ओकर घर भाई ले हे। अब देख, देहे ला दे देहन, संबंध के चलते। हाँ, लेकिन कर्जा ला तो लेबो भाई। सही बात है, अब देहन ते लेबेच करबो भैया। ते ही चरे हारे के हाँ, एकर सिवाय अउ कोई मैटर नहीं, हारे के वही चरे मात्र। चल त फिर चलत हूँ फिर मैं। हाँ। ठीक है गुरुदेव। ठीक है, ठीक। यार, महिल में कब के सोचा जाहूँ, महूँ जाहूँ, ढोल ढोल घर। हाँ। ले ठीक है फिर। ठीक। कहाँ जात हस दाई? का बतावं बेटा, वो चुनाव लड़े से पैसा ले गे हे बेटा। हाँ? ले गे हे? 10,000 ले गे हे। जा ले कोन जा। त अब चुनाव हार गे हे कहाथे। हाँ, हार गे हे, हाँ। अब वो का पता दादा, ओकर तो मैं दर्शने नहीं पावत हँव। ओहो। अब मोर पैसा ला देहे के नाम नहीं ले बेटा। मोरो नंग ले हे। जा ते पहली मांग, फिर महूँ जा। अब कहूँ ना, हाँ। एती तेती घुमाही ना। हाँ। त महूँ कब न नोहा ओला भड़ुआ ला ना थाने म बोजिहा। बिल्कुल मत छोड़बे, रिपोर्ट करिहा, मोला दिही पैसा तभे अच्छा हे। हाँ। जा। मोर फलानिन हा लाजवाब हे। आज भेंटा तो ओला, बताहा ओला मैं। ढोल ढोल, ए ढोल ढोल, ढोल ढोल। का हो गया? कहाँ से? कहाँ तो डौका हे, तेला बता तो। मोर डौका कहाँ? हाँ? मोर डौका घर में हो। ला ओला, ए ना। का होगे, पहले बताबे त तू। सुन। बता। एक तो मैं रांड़ी नाथी मनखे, मोर कोनो पोसइया नहीं है। आदमी है तो 50 साल होगे, तलाक होके हमर होगे, कमात हन त खात हन। अब मोला ले 10,000 रुपया ला ले गे तोर डौका हा दाई, मोर पैसा ला दे के नाम नहीं ले। अब सुनते सुनत ह ते हार गे हे, हैं? तब मोर पैसा ला का होही तेकर? ते कैसे कहिथच ओ? अरे, मोर पैसा ला हे वो। पैसा ला हे कतका? 10,000। 10,000 ला हे त ते घर में आके जाओ। त का, नहीं देहे जात हे त घर में नहीं आवत, कहाँ जाओ? त का मोर ते पूछ के दिए हत, हाँ? मोर ते पूछ के दिए हत, हाँ? मैं कह रहा तो डौकी ला नहीं पूछे कह के हो, चुनाव जीत जी लड़ा हन दाई, मोला पैसा दे दे। तहाँ पहा तहाँ ला तोला दे दे हो दाई, ऐसे कही, त दे दे हो दाई, गाँव घर के त कहाँ जाही कही। तो वही मोर ते पूछते नहीं हो, ओखर डौकी में मोर ते पूछे रहते तहाँ, हाँ। अब आज पैसा मांगे। त नहीं पूछे, तेकर मतलब तो पैसा नहीं देवा। हम नहीं देवन। नहीं देवा। 1 रुपया नहीं मिला। त सुन, बतात हँव तोला। सुना। तोर डौका ला थाना म बोझत हस, त थोड़े मोला बद्दी देबे। ते मोर डौका ला काबर थाना म बोझे हस कहिके, ओकर गरज ले कुले कुला मरवाहूँ। कैसे कहिथस तेहा? कैसे कहिथस? मैं चुप हूँ, मतलब ओकर के तो कुछ त भी का करबे? मोर पैसा ला देवा, मोर पैसा ला देवा। मोर ते पूछे जा, ओखर ते निपटबे। हाँ, तो ओकरा ले निपटबे, त नहीं जाना कहत हस ना। नहीं जाना मैं। नहीं जाना तो हाँ, तो मैं बोझत हँव थाना म, देखत हँव। अबे मोर के बेरा कैसे दाई, जाना लाओ मोर बेटा, मोर डौका, मोर लड़का, कहिए तेरे पता हाँ तो। गला पीटवाहूँ, ओकर थाना। तोर मोर जोड़ी, अबे ही सब। आना नहीं चाहिए, ते बिल्कुल मत मोर घर। हाँ, तो नहीं आवा, मैं अब सीधा थाने में लेके आवा। अच्छा, नहीं आवा तो घर। मोर पैसा ला देहे, तभे देहे, अउ नहीं देहे ना, तो ओकर बुता ला मैं बनाहूँ अकेला। जा, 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 जा। देहे वो, तब मैं दम लगा के देहे वो पैसा ला। तो वही मोर से पूछे रहे थे। का पूछा मैं? मैं कहता तो अपन डौकी का पूछे कि नहीं पूछे तेला, मैं जाना था। तो कैसे आके पैसा तो मांगे ओकर घर में आ, हम अपना पैसा ला दीही कहि के, वो कहाँ जाही? जा, वो जाते हैं, ओकर पैसा, ओकर चुंदी ला नहीं बचावा, धोखा ला छोड़ दे मेरे डौकी, तैं धोखा छोड़ दे। असली में ना, जादा हो जाए तो तोर तहूँ ला खिंचवा दे मोर काना में। अच्छा, जा, जा। तहूँ ला खिंचवा दे। अच्छा, जा, जा। मोरे घर में आके मुझे ताव देखा, बड़ा आए होते। अरे, डौका ला बतात हँव मैं। चल, तो ढोल ढोल भैया के घर तो आ ही गए। ढोल ढोल भैया, आवाज का? जय सिया राम। जय राम भैया। चल आओ, आओ, कैसे ढंग के आओ भैया? आओ ना, आओ ना। हाँ। आओ ना, आओ। कैसे ढंग के आओ? मैं अब तक तो जानत हस भैया काबर आए हन ते लगा। हाँ, हाँ। अरे वही रहिस हे वो चुनाव बर जो देहे रहेन तोला पैसा, तेला आधा कर देते भैया, दे देते मोला, मोरो काम बूता लगे हे। अभी तो पैसा कौड़ी अभी नहीं हो सकत हे दाऊ जी, किसे करबे? ले हूँ, कर्जा ले हूँ भाई, आज निकाली, हाँ। देबेच करहूँ। हाँ, आपो पाले ले रहे हूँ, करीब 20 हजार रुपये ले रहे हूँ, यार खाबे मोला। अब मोला साले ला पारा बस्ती डहान निकले तक नहीं भात हे, नाक मर्जी असन लगथे ना, घोलन घोलन के चुनाव बर घरो घर पाँव परे हूँ, लेकिन साले मोला हरवा कैसे दिस, मोला अभी तक के उही ला गुना वो तो सब ठीक है भैया, लेकिन ना, हाँ, हाँ। कर्जा हर तो नींद कैसे पड़त हे, तेला मैं सोचत हूँ, कर्जा हर एक दू दी पैसा करके आधा कर दे भैया, हमरो लगे, हमू लाए हैं तो कुछ आशा में दे होगा। हाँ, हाँ, देबेच करहूँ जी। हाँ। यही बात ला हमन कहत रहन, जाने, हमन नून मिर्चा में खा खा के, मने, एक दिन के हमन कैसे गुजरत हे, हमी ला पता हवय। दिखत हे, सुनत हन तुंहर ला, तुंहर स्थिति बाल बच्चा तक हे एकदम, सुनत हन, पढ़ाई लिखाई तक में बहुत अंतर पड़ गए हे। तेला मना काबर नहीं करा जब सक्सेस नहीं होता? मैं बार बार मना करे हँव, बार बार मना करे हँव कि चुनाव में मत खड़ा हो जी, मत कर। देखा, हमर पूरा गहना गुट्ठी सब ह बेचा गे। ओहो, एकर चक्कर में स्थिति पूरा बिगड़ गई। लेकिन ये भी तो बात सत्य है ना, राजनीति जेन कर डारे रथे ना, तो बिजनेस करा ये हा। राजनीति एक ऐसे चीज है, राजनीति के जेला भूत सवार हो गए, तो चाहे वो भूख मर जाए, लेकिन राजनीति ला वो करबेच करथे। चाहे खेती खार बेचा जाए, लेकिन मान सम्मान तो भरे हो मन भाई, जीते की ताज। हम ही मन एला सैल्यूट मारते हैं, ढोल भैया नमस्कार करते पहली ले। ये भी तो सत्य है ना भाई। वही तो, वही बात ना, जब एकर पास कुछ नहीं रहिस त काबर खड़ा होइस, वही बात। हाँ भाई, वो आखिर पर्सनली मैटर है तुहर घर के, अब ओला हम नहीं बोल सकन भाई। ले भैया, हाँ। धीर लगा के पैसा आप मन के दे दो। हाँ, हाँ। ज्यादा लेकिन वो दोबारा आके मौका मत कर। तब बोले 2-4 महीना लग जे रे भाई, हाँ। पैसा में धीर लगा के आप लेकिन दे देबे भाई, याद से। हाँ, अच्छा, हमन दे देबे। हैं? हाँ। ब्याज ला कम देबे पर दे देबे। दे दूँ, दे दूँ दाऊ जी। हाँ, दे दूँ, दे दूँ। ठीक है। हाँ, चल ठीक है। ठीक। देख जी, सब कर्जा वाले मन आथे, कतना शर्मिंदगी के बात हे, नो हे, कतना शर्म के बात हे। सब झन देखत हे, पारा बस्ती के मन ह त का सोचत होही, ले न बता न तहीं। अउ लोग लइका ऊपर का प्रभाव पड़ही, तहीं बता ना। अउ उनकर स्कूल सब म कहत हो, नान नान लइका मन ह, त कतका लोग के तकलीफ होत होही। अई बात मैं शुरू बोले रहे, मोर गहना गुठी सब ले, बेच तो खा डारे। ले ना भाई, धीर लगा, कुछ चीज होबे करही। ले ते घर के काम बुता ल कर, एक कन मैं बस्ती डहन ले आ जात हूँ यार, हारे हूँ तो बस्ती डहन जाए ल तक नहीं भाय। सब झन मन काय कही, गाँव मन ह हार गए हे, हैं? तो साले मुँह लुकाए लुकाए फिरत हे कर्जा बोड़ी करन के, उहू डहन ले कन घूम फिर के आ जात हूँ, ते घर के बुता काम ल संभाल जी। हाँ। हैं? हाँ। जिंदगी भर कर्जा ल मानते तहाँ कैसे लेके लागत हे, पूरा हे दुनिया भर के कर्जा वाला मन मोर घर आके मोर पागल करके रखत हे, एती बर डउका पागल करके रखत हे, ओ लइका मन के का होही दादा, मोर जिंदगी बर्बाद होगे तैसे होगे। मैं तो नहीं कर रहे सका, मैं तो आज फैसला करके रही हूँ, आज मतलब मैं जाबेच कहाँ अपन मइके, मैं आज फैसला करा, पति के का करे ते वही जाने। का बताएं डउका के जना मोर भगवान डउका दिए हवय। तो करम। डउका लेके तेन पोसा देती, इसना डउका मिलबे मत करती, भगवान मोर इसना डउका। काय बड़र बड़र करथस ओ? का बड़र बड़र करथस कहिके कहाथस? देखा दुनिया भर के मन आत हवय, पैसा दे, पैसा दे कहिके, तोर कुछ लागथे? मैं तो आज रहिबेच नहीं करत, मैं रहिबेच नहीं करत। नहीं, वैसे मत बोल भाई, कर्जा बोड़ी हो गे, धीर लगा के छूट जाबो। त कहाँ जाबे, नहीं रहूं कहिके थक मैं अपन मइके जा, नानक लइका मन देखत बिना खाए हवय, महूं बिन खाए हंव। वो कतका दिन उनका जिंदगी चलही अइसने भाई, बिना खाए खाए? रही जा भाई, मइके उइके मत जा भाई, धीर लगा के छूट लेबो कर्जा बोड़ी ला। मैं नहीं जानंव कुछ भी, मैं नहीं जानंव, मैं जाबेच करहूं, मैं तो जाहत। अरे, अरे, मत जा भाई। मैं तो जाबेच करहूं दादा। पूरा अइसने, अइसने। भाई, भाई, मोर से बहुत बड़े गलती हो गे भाई, ते मत जा, मोर का होही, ते चल देबे त कोन रांध काढ़ के दिही, कोन का करही, काम में जाहूं, धाम में जाहूं, लोग लइका मन के सेवा जतन कोन करही भाई, रही जा लक्ष्मी, मैं पाँव धर के कहत हूँ। मैं कुछ नहीं जानंव, मैं रहिबेच नहीं कर, मैं रहिबेच नहीं कर, मैं जाबेच करहूं। अरे गलती माफ कर दे वो। मैं नहीं जानंव, माफ कर